जय जोहार संगवारी हो, मैं छवि मानिकपुरी। आज मैं अपन छत्तीसगढ़ी सिनेमा के बारे में कुछ बात आप मन ला बताहूँ। फिल्म तो सबो झन देखथे, पर हमन छत्तीसगढ़ी के बात करे जाए तो एला छॉलीवुड के नाम से भी जाने जाथे। छत्तीसगढ़ी फिल्म ला छत्तीसगढ़ में नहीं, दूसर राज्य में भी रिलीज करे जाथे। छत्तीसगढ़ी भाषा में सबसे पहली फिल्म 1965 में आइस, जेकर नाम है कहि देबे संदेश। ये फिल्म ब्लैक एंड व्हाइट में बने रहिस हे। एकर डायरेक्टर है मनु नायक जी। ये फिल्म छुआछूत और इंटरकास्ट मैरिज के ऊपर बने रहिस हे। ये फिल्म विवाद में घिरे रहे के कारण भूतपूर्व प्रधानमंत्री श्रीमती इंदिरा गांधी जी भी ये फिल्म ला देखे रहिस हे। ये फिल्म के बाद 1971 में विजय कुमार पांडे और निरंजन तिवारी जी मिलके छत्तीसगढ़ के दूसरा फिल्म बनाइस हे, जेकर नाम है घर द्वार। ये फिल्म टूटते हुए रिश्तों के ऊपर बने रहिस हे। ये दोनों फिल्म ला अच्छा रिस्पॉन्स नहीं मिलिस हे, तेकर वजह से 30 साल तक छत्तीसगढ़ में एक भी पिक्चर नहीं बनिस। एकर बाद 27 अक्टूबर सन 2000 में अनुज शर्मा के फिल्म मोर छइहां भुइयां आइस, जेकर डायरेक्टर सतीश जैन जी हे। ये फिल्म आए के 3 दिन बाद भूतपूर्व प्रधानमंत्री श्री अटल बिहारी वाजपेयी जी 1 नवंबर सन 2000 के छत्तीसगढ़ निर्माण के घोषणा करिस और एकरे साथ मोर छइहां भुइयां फिल्म छत्तीसगढ़ के पहला सुपरहिट फिल्म साबित होइस। और ये फिल्म हमर छत्तीसगढ़ सिनेमा ला एक अलग पहचान बनाए में सफल साबित होइस। एकर बाद छत्तीसगढ़ी फिल्म बनाए के दौर चालू होइस। मया दे दे मया ले ले, झन भूलो माँ बाप ला, मयारू भौजी, रघुबीर और टूरा रिक्शा वाला और मया जैसे एक से बढ़ के एक फिल्म आए लगिस। लता मंगेशकर, उदित नारायण, अलका याग्निक जैसे बॉलीवुड सिंगर छत्तीसगढ़ी फिल्म में अपन आवाज दिस हे और सोनू निगम जी भी ह छत्तीसगढ़ी एल्बम में अपन आवाज दे चुके हे। और एकर अलावा हमर छत्तीसगढ़ के प्रथम मुख्यमंत्री श्री अजीत जोगी जी ह मधुकर कदम के फिल्म मोर सपना के राजा में अभिनय करे रहिस हे। ओला एक दृश्य में भाषण देते हुए दिखाए गे रहिस हे। वैसे तो छत्तीसगढ़ी बोली सबले पहली 1948 में बॉलीवुड के आए फिल्म नदिया के पार में सुने बर मिली। ये फिल्म के नायक दिलीप कुमार जी रहिस हे और एकर डायरेक्टर हमर छत्तीसगढ़ के किशोर साहू जी रहिस हे। ये वीडियो आप मन ला कैसे लगिस, कमेंट करके बताओ और अच्छा लगिस होही तो लाइक कर दहा। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, सीजी नरेश चैनल हे तो महूँ देखथों, काबर हर समय अपडेट रहिथे हमर फिल्मी दुनिया से, हमर छत्तीसगढ़ में का होथे, कैसे होथे। तो संगवारी हो, भैया के चैनल ला सब्सक्राइब कर दो और शेयर करे झन भुलाहू, ताकि एक दूसर सब ला मिलत रहे और लाइक करे बिल्कुल झन भुलाहू। और अभी छत्तीसगढ़िया मन ह एडवांस हो गए, सब ला जानथे, सब्सक्राइब करे नहीं लागे। तो मोर अगला वीडियो के इंतजार करत रहो। ये देख बेंदरा चाब दिस। जय जोहार, जय छत्तीसगढ़।